तने बढ़ के बताओ बस आकि नया नया भइल बड़ो अरे तू तो बे पारी गावे गावे बेचो तारो घूमी घूमी तारा कारी तो जवन बावे पसंद दाना डोलेला ए बिट्टू बाबा तो आवो ये जान बोए गोलेला आवो ये जान बोए गोलेला बैगन लेवे के बाद कनाई तरह के ना दियाई जन बढ़िया साफ साफ लम्बा लम्बा हुई तो उन्हें दिया कि तू खा आप भौजाइयो के हमारा खियावो तो यही लाइन में चले के बाद तो तने म्यूजिक से रेडी रेडी 1 2 3 लड़का कहता गौरी के ललन के चरण के मना आइए गणेश बाबा सुमिरन में गौरी के ललन के चरण के मनाई आइए गणेश बाबा सुमिरन में आई रौरा चरण में सर दाना दौड़ करीले दाना दौड़ करीले दाना दौड़ करीले तका तो आइए बाबा बन दौड़ करीले रौरा चरण के पूजन कर आइए बाबा बन दौड़ करीले रौरा चरण के पूजन करीले लोग तो घर का ए महाराज गणेश भगवान के बारे में हम जतने बताए मोतने कम चाचा एक समय के बात हो कि गणेश भगवान के पियर से काहे ज्यादा प्रेम हो महाराज गणेश भगवान जी के जब भी देखे जहाँ लोके लगे कि पियर लोग पहले बा वह जान जान कि गणेश जी के आगमन हो गइल बा जननी कि ना मांगलिक में अभी ना के तरह आंख में पियर जोंडिस भइलो तो मैं गणेश जी नहीं खनई मैं गणेश जी के भाई जी आ जला का कहब ओइ कुल पछिला ले काम हम नहीं करे के पड़ता बाबा त जहां भी देखी कि पियरी लोग पहले बा वह गणेश जी के आगमन हो गइल बा ए महाराज तो गणेश जी के पियर से काहे लगाओ हो काहे कि एक समय के बाद महाराज आके मैया पार्वती के मन के हम अपना तन से एगो पुत्र के पैदा करती जन्म देती बिना शंकर जी के लगाव के तो का कैली अपना देह में अपटन लगौली अपटन कौची के बनेला अपटन तीन गो चीज के बनेला या तो हल्दी के या तो सरसों के ना तो चाचा चंदन के आ तीनों पियरे हो उहे अपटनवा अपना देह में लगौली एगो पिंड तैयार कैली ओमे प्राण डाल देली तो एगो गणेश के उत्पन्न भइल जेकर नाम हो उमा सुतम गणेश जनला बबुआ बिट्टू बाबा कुछ जानकारियों के बात रखल जाला अब हो गई पंडित जी या पोथी के ठीक है ना भैनी पंडित जी या मनोहर पोथी से कहा तो हम चलो ना तार सगाई करा दी बौरा कहीं के चलो कोनो बात नहीं है बाबा तो जान जाए कि गणेश भगवान एक बार पार्वती जी का मन कैलस हम अपना एगो बालक हम तैयार करी थी का भाई एगो खूब बढ़िया पिंड तैयार करौली हमें प्राण डाल देली आ जब एगो बालक के खूब बढ़िया संरचना हो गई तो दुआरिया पर खड़ा करा देली आ दुआरी पर खड़ा करा के कहली के बेटा हम अंदर जाता नहीं स्नान करे अगर अंदर के हुआवता तो ओकरा के आवे जल्दी हो ताले महाराज भगवई के भाग देखी ना जब वो अंदर गईली ताले शंकरे भगवान सूर्य चलैले गणेश जी कहले के एने केने एने केने गेट आउट शंकर भगवान कहले के रे हई घर हमार हऊ अंदर जो नहात या हई मेहरारू हमार हई लइका
लड़का के कर है लड़का महाराज इतना ना गणेश जी में शंकर भगवान में वार्ता होके लागल कि शंकर भगवान खिसिया गईले अपन त्रिशूलवा चला दले गणेश भगवान के नटी कट गई और नटिया कट के ऊपर उड़ गई। वो घड़ी के बात देखिए करे हमने के का कहे के बात अरे तो तोने के मैलिया से अरे तो भइलू तो पति तोने के मैलिया से भइलू तो पिता महादेव राऊ भाई पार्वती हाँ पिता महादेव राऊ भाई पार्वती रउआ लडुआ के रोजे भोजन करिले तो आइए बाबा हम पूजन करिले चरण में शरण करिले आइए बाबा बनदन करिले चरण में शरण करिले कहानी सावन में चुवतिया तू कहीं पर हे भोले बाबा राउर गजबे एक गोरा नहीं थे निकलना पतियाना नहीं थे दुनिया में गोरा नहीं थे पूरे भैया के दुनिया में गोरा अच्छा गांव में पैसा ऐसा ना चले का ना इन्हें बंद हो गया लॉकडाउन से। अच्छा फिर लॉकडाउन चलते बा आई हमरा हरि भैया के तरफ से गणेश जी के दरबार में गणेश पूजा आइल बा गणेश भगवान से हम प्रार्थना करम के हे बाबा जमुना खजाना से रुपया आइल बा वो खजाना में कहे रुपया के कमी न पड़ो ओमे गुलर के फूल पर जाओ ओमे को सुनवा कहां जाई सुनिया तारा दादा के घरे जाई सुनिया तारा बाबा के पलंग ले पहुंच जाए उमरे के मर जे कि पलंग के से उठी ना भगवान से प्रार्थना करम के जिंदगी जवानी सलामत रहे। और एक समय के बात बा अरे तब बाबा परशुराम जी से